छी रे ई चाय बनौले बिया कि बकरी के मूत बना के देले बिया। बुढ़िए अभी तो बकरी के मूते दिली हो, ज्यादा बोलो ना तो मूत के पिया दे हो। पी लेवे दो ना तो हम देखे जाता नी वो बकरी के मूत चाहे मूतियों के दे दी ओकर कौनो ठीक नहीं के। तीन बार पकड़ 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 करत रहे, एको गो काम काज के तहले ना। रे अभी तक खाना ना बनल। बन रहल बा। एकरा तक कोनो काम धंधा बाना, दिन भर मेकअप लिपस्टिक लगा के एक घरों हर ठुमुक ठुमुक चलत रहे के बाटे। जब देखा तब खाली चिल्लात रहेला। खाली एखनी के कोई काम नहीं खे, खाली भर पेट खाई आ जाके बाथरूम भरी भर भर के तो पूरा सोपटा के घिना दे। हमरा तो दिमाग खराब हो गया, कौन हमर किस्मत फूट गई कि हमरे ये घर में पुतोह बन के आईनी कि दिन भर सबके खियावत रहस आ हगवावत रही। चैन नाम के चीजें नहीं खे। अरे ना बनल, बुढ़ऊ का भूख लागल बा। आबा आके तू ही बना ला, खाली खा के हगले से होई। एकरा से तो कौनो काम समय पर होला ना, कौनो काम ही टाइम पर ना करेले। ना खाना बनाई टाइम से, ना खाने के पूछी टाइम से। बुझाता हमरे करे के पड़ी। वो भी तो भुन भुनाते बानी, मन तो करता कि जोहर दे दी। का कली रे? न जिंदा रही आ न हक के बाथरूम के घिनाई। कथी कली रे? तोर इतना हिम्मत, आजू तो तोर जबान कोइची खनी चलत अब हम ना काट देनी तो फिर आन्हरा का मेहरारू ना। आज तो सारा रुक रुक आ गईनी। आज तो इनका हरामी के हम तो कहत नहीं पतो खाना उन्हें खा लिया। काली भाई तो आई बाप रे। काली भाई काली माई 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 का भइल बा? पेट झड़ तक रे? का भइल? काली माई कहाँ रे? काली माई कहाँ? तोर मेहरारू वो कुछ कह लखिया? काली माई ओकरा के जो देख। आज तो उनकरा का हम मुआद हम मार दो। आज तो उनके बीच में पड़ गया सन। आज तो वह रही कि हम ही रहे दुनिया में। आज बीच में बोल गया सन मता। बेटा मन में लड्डू फूटा। Okay. बेटा मन में दूसरा लड्डू फूटा।
बेटा मन में लड्डू फूटा। भूख लागल बा। ओए होए ओए होए अरे छोड़ देना रे, छोड़ दे, मत मार ओकरा के रे दादा। अगर कुछ कर ली तो फंस जाई अपनी के। छोड़ दे, मत मार। बाप रे बाप, बुझाता ओकरा के मार के मुआ दे, हमरे जाए के पड़ी। अरे छोड़ दे, मत मार। ए मम्मी अरे ई का कर करी रे, ते दिन मारे वाली है एकरा के। माई रे कहनी नु पहले खिया देता नहीं तब पीटे। तोरा ऐसन बंस रोनी बंस अच्छा बा मौगा बैठ के ठुसावत रहे उनका के। तेलतिया तू हमरा के मारे खातिर आइल बारे। ना तोहरा के मारे ओकर मन रखेला न कहनी है। ए देख ला, अगर हमरा के तू मारलो ना तो होय तोर हम अंडवा फोड़ दे। हमार फोड़ देबू तो के कर लेबू। ए उ तुम जाके मुर्गी से बाजार के खरीद के ले आई। ए हमार करे जा, तू मुर्गी से कम बार तू ही दे दियो। तू खाइबा? ए राजा हमारी हंस छबे तू पे झाड़ा पी ले मोइन बाटे हां और तो सब पढ़ो ले ना हां ओ भाई ओए ओए काउलो तोरा खपाई के बोलो मम्मी देखो हो। अरे राजा के माई आलू छिला के गा रे बाप बा दिन पर दिन जवाने भइल जाती का तुम के। ओ भाई ओए ओए अरे बाबा दाढ़ी कहां से आ गई भाई इधर जवान हो गई बे का तुम के। हां बुढ़ा मतारी ने बेटा में तारा फर्क लिखा पूछा ना खानदान बढ़ा तो ना इज्जत रहा तो का कराई हाथ किचन में। कहाँ बालू हो? कहाँ बालू? चोर गए जाओ। वहाँ तो लोग अंडा फोड़े गए। बंसे ना पड़ी तार। फोड़ गए ना हम तुम। केरो बांच मिल बा। केरो चुर दे तो हम चुप कर दे। गुड़ में सब किया गई बा। हाँ तो तू जाइए घर पहुंचा मांगे। ए हमरा मांगे के का जरूरत बा? उ तो रोडो को केरा मिलत रहेला। जा आपन केरा से पेट नहीं कपड़ा दूसरा केरा जीत मांगे। पहले खाना खाओ। ए खाना उधर ना मिली। पहले देखी हम है चोली पहनने वाले लेकिन सकेत होगा। ओके लोग बहुत बोर बैठ जाते हैं। जाए जाए नया चोली लेके आए। दिखाओ। ओए होए का उन पर लोग देखेंगे। देखी हम बार बार कहता नहीं कि हमरा के नया चोली चाहिए तो चाहिए। कहने दे। जाए जाके चोली लेके आ चुपचाप। ओकरा बाद हम से बात करो। जाए ना। जा। स्कूल खबर रहा था मिली चुप नया चोली। एगो सामान दीना। कौन जी ए हाउ कथी ए हाउ ना रहला कथी है ना रहेला बदान तो नहीं सामान तो बहुत हो बा कथी चाहिए रुआ लौकत तो नहीं के हाउ हौ कथी कथी बड़का दुकान हनु हां
तो हाउ मेरे वो कथी को नाम ना तब नु त कथी खाली हौ त सामान तो हौ कथी कइले बानी जारकेटो बा हाउ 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 कपड़वा के नीचे ना पहिरल जाला। अंडरगारमेंट चाहिए। हाँ ए सुना ना हां मर्दाना के ना जनाना के। अच्छा तो अंडरगारमेंट हाँ। रहने का होला। हाँ मथा है ना रोलो बेटा मन में लड्डू फूटा। ठीक बा निमन हो। बढ़िया बा। कथी किन ली रे? ए तू एने का करे चलैली रे? कुछ ना जो ना दिखाओ तो तने कौन सा ए छोड़ ना बुरी तोरा वैसे का कहला तू कहां बउआ तरिए ने रे ओइनी तोरे लगे हमरा लगे तोरा का था कि हम यहाँ आइल बनी रे चल के साला ना देखिए फौजी के सामान हो तो तनका दिखाओ ना हमरो को कथी हो। ए छोड़ ना तू सब का देखेबे 10,000 है पैक कर दे सही बात है पूरा भाई बात दुए सौ बा वो दो और ना दो ओसे बेसी नहीं के भाई देखो हाय हाय एमे 4 ना कम है भाई में देखबो ई चार है ना कम ना नेपाली दुए टुका होखी तो चल जाई 5 टका खोकली बो तो चल जाला नेपाली चली ना सुना ए कौन से कहिए मत ठीक बा हां ना तो शिकायत होखी हमरे मौगी किनी में तो आइए भगबुरी तोरा मौगी के किने को की तो हम का करे हम ही किनी गेले जाके तोरा मौगी के दे का हो जाई तोरा खातिर अपना तो हम करिए सकत नहीं नो। ए सुन ना तू जो ठीक बा हम आओ तनी देखे सामानवा भरे बाबू। हाँ आ गइलो। हाँ खाना खइलो ना वो खाना नहीं खइले भूखे पेट बुझाता हाँ। पटाता खाना भी नहीं खेला तारा के ना खाना नहीं खेदले हमरा के बड़ा घमंडिया भइल बिया धरा धरिया है बुझाता कुछ बउआ हम खाए के लिए बका तुम कैसे खाई जा कैसे खाई जाए बबू अरे क्या खाई जाला ये बुढ़वा हराइला पूरा छिने आ गइल बा तो खाए वाला हो ओई हई जगह तेरी बूढ़ा हो गया ए बुढ़ाऊ बुढ़ापा में सटिया गइल बड़ा बेटी पुतो के चीज के का करत तारा इज्जत लीलाम कइले बड़ा दुआर पर बैठ के साफ पगला गइल बड़ा नी ओए होए बेटा मन में लड्डू फूटा। ओए होए आजू तो खइबे करे मिन करा बेटा मन में लड्डू फूटा। साला ढोरी की कचौरी आधा किलो तेल एक ही बेर में समा दे ओए होए आज ही ढोरी के रस चूसिए लेता नहीं बेटा मन में लड्डू फूटा। करे कुड़िया तोरा के कहले रहली ना 50 बार कि जबले हमार नया चोली ना आई तबले हमार ढोरी के गहर ना पाई लेकिन नापिए ले तो ये धक्का हो जाता फौरा जाएगी एंगे के नाप ले बा आइयो जवनी हम बातार के ना चिखई तो अचार लगे हम अपन यारे के चिखाई सारवा सब यारा खाई तो हम दादी टिक के लिए वाली झाटू खाड़ेला हां तो खा रे बैठ के ढेर जाम गेल बा तोर सचू पड़ गई बका दू एकरा कैसे था लगन ए सुन ना कहता नहीं अल्ली हम तो चिखई रे दोगला तोरा के ढेर समुंदर में जाके मन करता कहता नहीं ना कि जाके ले आवे ना तो डुबकी लगा दे ठीक है बा ज्यादा नहीं लिया केरा कैसे बा कौन मुटका की पत्थर का 50 रुपया नेपाली
आय नेपाली 80 रुपया सबसे मोटका होगा में से दीता आधा दर्जन। हाँ उहे ठीक बा। तू कता कतरी तोरा ना मिली तोरा के ना आय ना उहे बस सेव ले ले से बस सेव का होगी सेव घरे बना है ए ये बात के रे ठीक बा चल। तू कहाँ जीबी अब तू जो घर है रात हो गइल बा रात के कुकुर बिलाई खानी एने ओने ना बोइए ठीक बा हम जाने तो बिने अभी एबरे जाए का करबे अपना घरे जो खो असूत ठीक हैं ठीक बौड़रा खानी मत घूमिए उमिए ठीक बा हमरा घरे बुलावे भेंट करे है ना घूम देख हम टाइम होखी तो ना ए राजवा कमाई रे बाड़ा सवेरे सुत गइल बाड़ी रे हाँ बुढ़ा रे भोसड़ी वाला बहन जो तुमको बोले थे ना एगो चोली लाने के लिए सुबह से देखो चोली लाके दे नहीं रहा है कब से एक को चोली पहन पहन के टाइट हो गया है सामान मेरा आई बुढ़ा को भेज दिया हमको परेशान करने के लिए तू न का हमारा का देखता रहो सदरे हमारा जूजी फोड़ रहा है इधर में मेरा की इज्जत पर हाथ डालता रहो समझ नहीं क्या हो लान इज्जत बकले बारा लेकिन जब कि ना तो अपन बुढ़ा बाप के बुढ़िया हम थोड़े ना भेजे हैं हम अपना सामान पे काय हम डाका डलवाई गई इनसे लेकिन जब बुढ़िया मतारी के पास मई का अच्छा तारी इनका कौन चाला रे कोहा तारी लुई पागलाई नहीं खाओ ना लड़ाई नहीं खाओ ये छिनेरा गइल बारो ये मेरा हमरा मेहरा के इज्जत पर हाथ डाल देला रहता हम ना रखती तो सहटिया गइल बड़ा बुढ़ापा में चला बुढ़ापा में इस फगुनोई चढ़ा बता जवान हो जाता रहो सब क्या गइल बा बुढ़वा ए हां इधर आ क्या हुआ और सामान रखे वाला झूला है तेरे कहीं की भोर पर आ गइल को कौन सामान गोल का हाँ उगे गोल का गोल ऊ तो भोर पर आ गइल बड़ा बढ़िया सामान लेके आइल बनी मोट ऐसा का लाइल बारा अरे तोहर पसंदीदा सामान का बा लामा का कदुआ होई मोटा का अरे तो उहे ना मोट लंबा छोट छी पूरा मुंड के सत्यानाश कर देथो मोटा का लामा का तू बड़ा मजा आई जेकरा खाए से पता है महकेला छी मुंड पूरा खराब कर देथो तो का बाटे हैं केरा तोहरा बड़ा पसंद पड़ला नु देखो तो करे जा केतना मोट केतना लंबा हई हां ई हमरा खातिर लाइल बारो हां तू ही न कहलू कि तारा हमके पता नहीं कि मोट पसंद ह कि मोट चाही केरा ई हमरा के नो हां ई तो तोरा के पसंद हवे अब तो ई तोरा के खाए के पड़ी रे भोसरी वाला तोरा कब से कहत नहीं लावे खातिर तो न लेके आवे जा चोली लावे 50 बार कहलिए चोली लावे खातिर अभी ले हमर चोली ना आई बाग भोसड़ी अब तो तोरा के हई चोली छुए के का तोरा चीखऊ के मौका न मिली आ भोसरी वाला भोसड़ी चल खियावे के तो खियावत बाड़ी ना खाली देखा के लालचावत तारी आ जौन ना खियावे के ऊपर रोटी खियावत तारी पहले फल खाएला नो पौधा में पहले पानी के जा चोली लावे 50 बार कहलिए चोली लावे खातिर अभी ले हमर चोली ना आई बाग भोसड़ी अब तो तोरा के हई चोली छुए के का तोरा चीखऊ के मौका न मिली आ भोसरी वाला भोसड़ी चल खियावे के तो खियावत बाड़ी ना खाली देखा के लालचावत तारी आ जौन ना खियावे के ऊपर रोटी खियावत तारी पहले फल खाएला नो पौधा में पहले पानी डालल जाला खोला ना डाल देता नी खोलबू तबे नु डाले पहले बिया बोल जाला अब खोलबू तबे नु डालाई आ भोसरी वाला ना खोले कैसे डालाई देख तुम हवा करे कि नहीं यहाँ
यहाँ से तो तू कहा कुछ चाहता रहे हमरा से? ना जाता नहीं।